अस्सलामुअलैकुम दोस्तों जैसा रिव्यू कंदासीं मेगा सब सीरियल पंजाबी जैसा अचण वारा एपिसोड तमाम ज़बरदस्त सनसलेक्ट थियणो आहे। दोस्तों अचण वारा एपिसोड में तमाम घणो मज़ो थियण वारो छो दरिया खान हाणे तव्हांखे कॉमेडी करण वारा सीन भी ॾिसंदा मिलंदा तव्हांखे कॉमेडी जा सीन छो जो मामो लालू अची वियो आहे बहितरीन कॉमेडियन जो हुनजो माना कॉमेडियन जेको मिसाल ई न आहे तमाम ज़बरदस्त सुपर स्टार कॉमेडियन जो जेको सो किंग मामा लालू है जो कॉमेडियन जो असद कुरैशी अचण खां पोइ जेको सो ड्रामे के तमाम घणी फैन मिली है फैन फॉलोइंग अञा घणी वधी आहे असद कुरैशी अचण सां ऐं मामा लालू जे अचण सां भी ड्रामे के तमाम घणी जेको सो फैन फॉलोइंग मिली आहे। ड्रामे में दोस्तों अचण वारे एपिसोडन में बाक़ी दरिया खान जेको सो दरिया ये अकबर खान जेको सो ॿियो सांवल जेको सो चाकर खान वारो भाई ये सब कुछ ही कोन करे सघंदा दिलावर खान जो उन जो दरिया खान जो पिया ईअं फूकियूं डाणंदा पर दरिया खान हिननि खे चङी फन ॾींदो। दोस्तों रावल खान वॾी कोशिशि कंदो पर कुझु बि न थींदो। बाक़ी ड्रामो हिकु बहितरीन बाक़ी लड़ाई भी हलंदी और वार कंदा पर दरिया खान खे मारण में नाकियाब वेंदो नाकियाब वेंदा। वीडियो पोइ पंहिंजी पञाणी ते अगरि अपडेट सुठी लॻे वीडियो खे लाइक शेयर सब्सक्राइब ज़रूरु कंदा महिरबानी करे असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा महिरबानी।